को कलवाड़ा को कोरिया को ज़हूरा को चांडिया को सियाल हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे को अमीर को ग़रीब को परे को क़रीब कंहिंजी पसंदि मुर्गी कंहिंखे वणंदी दाल आहे हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे को सियाणो को अयाणो को मुस्लिम को वाणियो घर में तो इज़त न आहे ॿाहिरि इस्तक़बाल आहे हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे वयल में आहिनि सारा हारी फ़सुल खां वधि ढाल सरकारी अन्न खणे भोतार वापारी कुर्मी लाइ बचंदो पलाल हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे माण्हू थी पिया अहिड़ा सियासती फार्म भराइनि था सिंध में रियासती खान खे गॾु वठी ऐं वोट ॾींदासीं मजाल हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे अहिड़ा भर्ती कया अथनि उस्ताद ड्यूटी मीरपुर ते चढ़िया वेंदा आहिनि दाद लिखियल आहे ढाल ढगो त मास्तर पढ़ाईंदो ॾाल हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे कंहिंखे कुकड़ा कच्छ में को रिच कुते जी बछ में वहिड़नि ऐं वांदनि जी अहिड़ी हूंदी चाल आहे हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे सिंध जो कयो अथनि सोढ़ो बॉर्डर बकाया सिंध ते तन जो ऑर्डर महिमाननि अची घर भातियुनि खे बणायो यरगमाल आहे हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे मौत सभिनि जे मथे ते आहे सियारे जो लोड खते ते आहे अहिड़े कारे पारे में सी छा जलींदो रुमाल हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे मुल्क में पलनि था वॾा कुआ तॾहिं हले थी सरेआम जुआ आकड़े रिंग पैकेट माण्हुनि खे कयो कंगाल हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे थरी माण्हू पाणी लाइ मांदो बंदि कयूं बीठा आहिनि पंजाबी वांदो एतिराज़ तोड़े टिनि सूबनि जो त बि सदर डेम कयो बहाल हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे बेॾोही खे रखनि था जेल में ॾोहारी खे चढ़ाइनि था रेल में ॾोहो तोड़े दुंबे जो ॿधो बीठो जलाल हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे मुल्क में वधी वई आहे शोबाज़ी टिबी जा मरीज़ लॻनि था सभई काज़ी ॻोड़ नाले में उहे इस्पताल आहे हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे टोबनि खे अची वई आहे पैसे जी टेक अॻे खाईंदा हुआ लस्सी सां पापा हाणे घुराइनि था चांहि सां केक टोबनि जो तकण बि ताल आहे हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे सदी कलर में लथो आहे इस्लाम मस्जिद में महबूब चवंदो बीठो आहे कलाम निमाज़ ते एॾो अमल जो रोज़ु गुम थींदो थाल आहे हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे असांजे ॻोठ जा आहिनि पेराडू पुनूं वधायो पहिरियों वेंदो खोसंद चवंदा चांचनि खे बदिरायो अञा ई चवंदा त पेरे में सर्विस असांजी 40 साल आहे हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे जहिड़ो लिखियो शाबान शेर अहिड़ो लिखंदो ॿियो केरु जहिड़ो लिखियो शाबान शेर अहिड़ो लिखंदो ॿियो केरु महफ़िल में सदाईं न्यारी हुन जी ॻाल्हि आहे हर कंहिंजो पंहिंजो पंहिंजो ख़्यालु आहे